अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। रोज रोज के लत लागल बाड़े पिया चस्कल, रोज रोज के लत लागल बाड़े पिया चस्कल, रोज रोज के लत लागल बाड़े पिया चस्कल। चुमा देते देते सखी सुना ना, चुमा देते देते सखी हमर गाल बाबे पचकल। चुमा देते देते सखी हमर गाल बाबे पचकल। चुमा देते देते सखी हमर गाल बाबे पचकल। टमाटर जैसन गाल मली मली, आठी के जैसन हमर देह गइल गली। करेला टमाटर जैसे लाल मली मली, आठी के जैसन हमर देह गइल गली। धके कावारी से पकड़े रोज पटकल, धके कावारी से पकड़े रोज पटकल। चुमा देते देते सखी चुमा देते देते सखी हमर गाल बाबे पचकल। चुमा देते देते सखी हमर गाल बाबे पचकल। चुमा देते देते सखी हमर गाल बाबे पचकल। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। देहिया के हमारा ख्याल नहीं करेला, परदेश पिया धके जबड़ी पकड़ेला। देहिया के हमारा ख्याल नहीं करेला, परदेश पिया राजू जबड़ी पकड़ेला। आलम इम्तियाज से कमर बावे मचकल, डीजे विकास से कमर बावे मचकल। चुमा देते देते सखी चुमा देते देते सखी हमर गाल बावे पचकल। चुमा देते देते सखी हमर गाल बावे पचकल। चुमा देते देते सखी हमर गाल बावे पचकल।